हिते अवांखे अफ़सोसनाक ख़बर ॾींदा हलूं। गंबट मां मिडवी गली मां नौजवान उसामा खोड़ो जो गोलियूं लॻल लाश ठाहियो आहे। आगाह कयूं पिया त पुलिस नौजवान जो लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कयो आहे। गंबट मां ख़बर पहुचायूं पिया गंबट जी मिडवी गली मां नौजवान उसामा खोड़ो जो घर मां गोलियूं लॻल लाश ठाहियो आहे। पुलिस नौजवान जो लाश खणाए इस्पताल मुंतक़िल कयो आहे। आगाह कयूं पिया गंबट जी मिडवी गली मां नौजवान उसामा खोड़ो जो घर मां गोलियूं लॻल लाश ठाहियो आहे। हिन जा तफ़सील मालूम कंदासीं गंबट मां किशोर कुमार खां। किशोर, आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी किशोर, आगाह कजो, छा तफ़सील आहिनि? जी मिडवे गली आहे, उते ही अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो आहे जिते नौजवान आहे उसामा खोड़ो, उन जो हिकिड़े घर मां लाश हथायो आहे। उन खां पोइ जेको आहे लाश खे खणाए गंबट पुलिस गंबट गिम्स अस्पताल मुंतक़िल कयो। उतां जेको आहे कानूनी कार्रवाई बाद लाश वारसनि हवाले कयो वियो आहे। ॿियो तव्हांखे ॿुधाईंदो हलां, पुलिस कार्रवाई कंदे जितां लाश हथायो उतां हिकु औरत हिकु मर्द खे पिणु जेको आहे तफ़्तीश लाइ गिरफ़्तार पिणु कयो आहे। अञा वाक़िए जी जांच जारी आहे पुलिस पारां। जी ठीकु आहे किशोर, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण लाइ।